यलया नेवाः बस्ती ख्वनाः सिकाली जात्रा क्वचाःगु दु। नलास्वां पीगु दिंनिसें सुरु जूगु सिकाली जात्राया मू दिं पञ्चमी खुन्हु खःजात्रा याइगु खःसा खष्ठी खुन्हु द्यःतय्सं प्याखं क्यनीगु खः। सिकाली जात्रा अन्तर्गत 14 म्ह द्यःत रुद्रायणी, भैरव, कुमारी, गणेश, ब्रह्मा, विष्णु, महाद्यः, इन्द्रायणी, बाराही, चामुण्डा, काली, महालक्ष्मी, कुमार, हनुमान व शक्ति कुमारं प्याखं क्यनीगु खः। ख्वनाया जात्रा स्वंगू गुथि, तःगुथि, सलगुथि व जौगुथि मिलय् जुयाः सञ्चालन याइगु खःसा गुथिया 46 म्ह मध्ये 14 म्हसियां द्यः जुयाः प्याखं ल्हुइगु खः। खष्ठी खुन्हु सिकाली देगलय् रुद्रायणी देवगणतय्सं प्याखं ल्हूगु खःसा गुथिया 14 म्ह द्यःतय्सं ख्वाःपाः पुयाः तिंन्हुयाः प्याखं ल्हूगु खःसा द्यःत सिकाली चौरय् धार्मिक मान्यता कथं अश्वमेघ यज्ञय् ब्वति काइगु खः। थुकियात जात्राया मू आकर्षण कथं कायेगु याः। सिकाली ख्यलय् प्याखं मार्फत देवगणतय्सं यज्ञय् सतीदेवी क्वबाइबलय् वीरभद्र व महाकाली जागे जुयाः यज्ञ विध्वंस याःगु लु क्यनीगु खः। अथे हे सप्तमी खुन्हु ख्वनाः क्वय्लाछि त्वाःया दबुलिइ लसता प्याखं क्यनीगु नं प्रचलन दु।